कियाच वाण वेतो शंकर। बोल, बोल। दोई देशान घणे समजाये रे। वा, वा। ए तरी ओर वात मानो कोनी। धनवानी दे सती आई ती। ए किदो भजन ओ दे दी रे। धनवानी दे सती आई ती। ए किदो भजन ओ दे दी। लखिया चव्हाण आणि शंकर ये दोई सोबती रे। हा वा। शेलसिंग महाराजेन समजाय। तरी बोलेनी। बाटी खो कतो खायनी। खायनी, खायनी। वाते कर कतो करेनी। हा, हा। समजेन काम छेनी। होटो आन तरी 5 दन उजी मुको, मुको गो। होटो दवाखानेती लियाय। हा, हा। तरी 5 दन उजी। हा। बोलरो कोनी। बोलरो कोनी, मौन व्रत। बोलरो कोनी। हा, हा। केती वाते करेनी। वा। पछ गामेवाळा विचार किदे। हा, हा, हा। महाराजेन कलागो, गंगार माई ले जावा। हा, हा, नदीन ले जावा कलागो। आणि नदीन ले जातानी हंगोळी करावा, हंगोळी। करा हे रो। हंगोळी करावा, हंगोळी। करा हे रो। सारी गामेवाळ किदे एक मती भेन। हा। अन शेलसिंग महाराजेन केरेच रे, जावा नंदीन हंगोळी करेन। वा, वा। एक ल्यारी लियाये किराई करन। वा, वा। एक ल्यारी मनक्या लिदे भरन। अन शेलसिंग महाराजेर सोबत जारेच हंगोळी करे। काही खेळ घडा गोवधन। काही खेळ घडा गोवधन। एक ल्यारी लियाये संतोष। हा, हा। सारी तांडेर बाई पोरी माटी से। लेलदे सोबत। गोळा कर लिदे। वा, वा, वा। शेलसिंग महाराजेन माई बसार लिदे। हा, वा। सारी गामेर लोक माई बेसगे। बेसगे। तरी बोलरो कोनी। हा, हा। अन गंगान हंगोळीन लेगे। लेगे, लेगे। गंगान हंगोळी करायले। हंगोळी करायला लेगे। हा, हा। आंग आंग चालरी छ ल्यारी भेना, सारी लोक बेटे वेरे ल्यारी वदन। वा, वा। शेलसिंग महाराज तरी बोलरो कोनी समाजेती भेना। वा, वा। आतेती लेगे रे मोट गंगान, ले जातानी कराय हंगोळी हमारे शेलसिंग महाराजेन। हाय। ओतेती जारो आर लीना। ओतेती जारो आर लीना। अरे ले ले। हो। सारी तांडेवाळ के। हा, हा। बाई पोरी के। हा। एक ल्यारी मनक्या भर लेगे। आणि मोट गंगान गे। जा, हा। पूजा पाठ गंगार माय करिये। शेलसिंग महाराज कर नाको। वा, वा। फुल फलवानी गंगाम नाक दिनो। हा, हा। अन हंगोळी कर लिदो। कर लिदे। सारी गाम्यावा हंगोळी कर लिदे। हा, हा। पछ ओतेती लोक केलाग। हा। अब घर कोनी भा कलागो। सुदो। महाराज बोलरो कोनी। हा, हा। पछ गंगाज कंती। आडेलीन गे। आडेली माय देवी कन गे। वा, वा। आडेली देवी दर्शन करावा। हा। तरी कलागो महाराजेन वाचा फुटिये वाचा। फुटिये। वाचा फुटिये वाचा। फुटिये। ए भिया, आंग आंग बाप, लार लार याडी रे। हा। दर्शन किदे आडेली रे। आंग आंग बाप, लार लार याडी रे। दर्शन किदे आडेली रे। आंग आंग शेलसिंग महाराज। हा। लार लार सारी जनता। हा वा। हंगोळी पाणी कर लिदे। वा, वा। अन आडेली मातार दर्शने जारेच। जारेच। हा वा। आडेली मातार दर्शने जारेच। जारेच। आंग आंग बाप, लार लार याडी रे। आडेली माता रे, आडे रे। आंग आंग बाप, लार लार याडी रे। दर दर रे, आडे रे। ए, आडेली देवीरो दर्शन लता। बोल, बोल। ओते आती शेलसिंग घर आरो छ। वा, वा, वा। तरी वजी बापू मुंडेती बोलेनी रे। जरा, जरा किदे रे। आंगे, आंगे बापू, ला, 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 याडी रे। जरा, जरा किदे रे। झाडेली देवी दर्शन किदे। हवा। पूजा पाठ किदो। किदो, किदो। अतरी बोलेनी संतोष। हा, हा। पछ वोते दिन नारळसणी करतानी। वा, वा। आडेलीती। हा। आणि ये परिमंडळ मंदिरेन आरोच। आरोच, आरोच। पण चमत्कार काई वेगो। काई वेगो? ए भिया, वनीसो, ए सहन वनीसो ज्ञानेना। आहा। ए 5 वर्ष, ए 5 वर्ष लागो भगतीना। वा, वा। ओतेती चलो आरे घरेन रे। गंगाम हांगोळी करतानी आडेलीन गो। हा वा। आणि आडेली मातार दर्शन कर लिदो। वा, वा। आणि ओतेती भक्ती थोडा थोडा। हा। वजाळेम पडेलाग। पडेलाग। वजाळेम पडेलाग। 1992 माय। 87 माईती भक्ती मार्गेन लागो। वा, वा। तो 1992 न बाटी खारो कोनी जत्तानो। ओते ताणो बाटी खादो कोनी। हा, जना लेगे बापू कन। 5 वर्ष बाटी खादो कोनी, 5 वर्ष। हा, हा। पछ गामेवाळे विचार किदे। किदे, किदे। घरेवाळे विचार किदे। हा। अरे 5 वर्ष वेगे कलागो अन्न खारो कोनी। हवनी। पछ येन काई हा। भक्ती छ। का काई छ बा, महाराज कमी छ। मोठे महाराज। ये हमेन समजरो कोनी। हवा। करतानी संतोष। हा। 1992 माई। वा, वा। ये 5 वर्ष परिपूर्ण वेगे। हवा। भक्तीर माई छ, अन्न खारो कोनी। हा, हा। पछ येतेती 1992 माई पोरा देवी लेगे, पोरा देवी। लेगे। पोरा देवी लेगे, पोरा देवी। लेगे। पण खेळ काई वेगो। हा। ए सारी तांडेरा भळगेच लोक। बोल, बोल। सेलसिंग महाराजेरी भगती देख। हा। ए लेगे भळतानी पोरा माई रे। जरा जरा किदे रे रे या। आगा आगा बाबू लारा लारा याडी रे। जरा जरा किदे रे रे या। 5 वर्ष अन्न खादो कोनी, 5 वर्ष। हा। पछ येतेती पोरा देवी। लेगे। लेगे। हावा। पण पोरा देवी माई जातानी। हावा। सारी गामेवाळा उतरगे। हावा, हावा। हात मुंडो धोलदे। धोलदे। देवीर पूजा कर लिदे। वा, वा। सेवा भायार नारळसणी कर लिदे। हा, हा। अन रामराव बापू कन बेसगे। हा। अन रामराव बापू कन मांडे दकात। प्रश्न मांडे। प्रश्न मांडे बापू। हा। 5 वर्ष वेगे कलागो हमार महाराजेन। हा। अरे 6 महिना तो मुंडेती बोलो कोनी। हवा। 6 महिना मुंडेती बोलो कोनी, गंगाम हंगोळी कराय, गंगाती हम आरेली लेगे, आरेली देवी धोकाय, देवी धोकान घर लियाय कलागो। हा। तरी बापू बोलो कोनी। हा, हा। अन 5 वर्ष वेगे कलागो अन्न खारो कोनी। येन काई छ जकोण देखन केद, देखन। केद। देखन केद, देखन। केद। कारण खेळ काई वेगो रे। हा। ए भिया, सेल सिंगेरो जलम याडी बापेन मला हो। ओर भगती रे देवा चालो जना। सेल सिंगेरो जलम याडी बापेन मला हो। भगती करे मा चालो जना। सेल सिंगेरो जलम याडी बापेन मला हो। भगती करे मा चालो जलम। सारी जलम भक्ती करेम जारो तो सेल सिंग महाराज। वा, वा, वा। लेगे पौरा देवीन। हा। रामराव बापू कनी बेसगे। ए रामराव बापू बेठो मंदिरेमा। बोल, बोल। लोका केरे बापू वात मानेमा। वा, वा, वा। वोत कीदो जलम बाप याडीन मला हो, भगती करे मा चालो जना। सेल सिंगेरो जलम याडी बापेन मला हो, भगती करे मा चालो जना। रामराव बापून केला। वा। बोल। हेलो। जतरा घरेवाळ लोक छ, आपणी पूजान जायेर छ लारे। हा, उद भक्कम कार्य छ लारती। पण काई के? सेल सिंगेरो जलम याडी बापेन मला हो। भगती करे मा चालो जना। सेल सिंगेरो जलम याडी बापेन मला हो। भगती करे मा चालो जना। हे रामराव बापू केरो सेल सिंगेना। बोल, बोल। आजेती अन्न पाणी खाणू लागे तोना। वा, वा, वा। और खेलेरो जलम सेरी पछ रामराव बापू के लागो, येन जगदंबा प्रश्न छ। हा। येन जगदंबार भक्ती छ। छ। ई खेलरो कोनी, धुजरो कोनी, ई सुंग सबजनी कररो कोनी के लागो, येन भक्ती छ। वा। पण सेलसिंग महाराज येन के लागो हो। हावनी। रामराव बापू। वा। आजेती अन्न खो। हावनी। अन आजेती अन्न खो, अन आजेती कपडा पेरन फर के लागो। हावनी। भूको रेर गरज छेनी। छेनी। वा। भक्ती कर, पूजा कर, पण अन्न खो, अन जिले गिलेन के लागो कपडा पेरन र, कपडा पेरन। रे रो। रामराव बापूर हातेती हमारे सेलसिंग महाराजेन अन्न खरायो। हा। जनाती हमारो सेलसिंग महाराज बाटी पाणी खायेर सुरू किदो। निका, हा। 5 वर्ष अन्न खादो कोनी। हा। हा। असो योगी पुन्हा जन्मेन आयेनी, जन्मेन। आयेनी। जन्मेन आयेनी, जन्मेन। आयेनी। हाक मारू रे सेलसिंग होटो आजो हाक। ए मारू रे सेलसिंग होटो आजो। ए मारू रे सेलसिंग होटो आजो हाक। ए मारू रे सेलसिंग होटो आजो। हाक मारू रे सेलसिंग होटो आजो हाक। ए मारू रे सेलसिंग होटो आजो। ए रामराव बापून दिनो बचन, रामराव बापून दिनो बचन। ए रामराव बापून दिनो बचन, रामराव बापून दिनो बचन। आजेती खाणो लागो तोन अन्न, आजेती खाणो लागो तोन अन्न। ए आजेती खाणो लागो तोन अन्न, आजेती खाणो लागो तोन अन्न। पेरो कोनी रे सगला वगारो रे गो, सेलसिंग रे बापू। हाक मारू रे सेलसिंग होटो। रामराव बापू के लागो। हा। रामराव बापू तोन दिनो बचन। रामराव बापू तोन दिनो बचन। आजेती खाणो लागेच अन्न। आजेती खाणो लागेच अन्न। पेरो कोनी रे झगला वगारो रेगो। वा, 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 वा। अन सेलसिंग बापू होटो एक बारी जन्मेन आजो, जन्मेन। आयेरो। जन्मेन आजो, जन्मेन। आयेरो। ए भिया, रामराव बापू दिनो प्रसाद। रामराव बापू दिनो प्रसाद। रामराव बापू दिनो प्रसाद। ए तारे हातेती रख लिंबू देद। तारे हातेती रख लिंबू देद। तारे हातेती रख लिंबू देद। कई वांजारी बाईरो वांजा फिटागो। हाक मारू रे सेलसिंग होटो आजो। हाक मारू रे सेलसिंग होटो। रामराव बापू केनाको, आजेती अन्न खो, हा। अन कपडा पेर, वा। अन भक्ती मार्गेन लाग, हा। तार हातेती के लागो राख अन लिंबू द। वा, वा। ए, कई 12 वर्षेर बाई वांजो आवी, ओन बाल बच्चा वे जाय। हा, हा। कई दुखिया तारे कन आय। सुखी वे जाय। ओन राख लिंबू द, सुखी वे जाय। वा, वा। जो के लागो तार कीर्ती। हा, जगेम अमर वे जाय। जगेर माई तार कीर्ती अमर वे जाय, अमर। वे जाय। झगला पेरलन अन्न खाला करो को। हा, हा। हमारे सेलसिंग महाराज। हा। रामराव बापूर हातेती अन्न खादो। वा, वा। पण कपडा पेरो कोनी, कपडा पेरो कोनी। एक बचनी सेलसिंग महाराज। एक बचनी सेलसिंग महाराज। एक बचनी सेलसिंग महाराज। ए ओरे लिंबूती वेगी बीमारी आत। ओरे लिंबूती वेगी बीमारी आत। ओरे लिंबूती वेगी बीमारी आत। अरे तारो नाम अमर वेगो। हाक मारू रे सेलसिंग होटो आजो। हाक मारू रे सेलसिंग होटो आजो। हा, करतानी हमारे भजने बदल राठोड बळीराम रेवाव राजुरा, स्वर्गीय हमारे सेलसिंग महाराजेरो साळो, ये हमारे मामा सामती हमारे भजने बदल 101 रुपया भेट मळो, भेटी बदल धन्यवाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरुवात। 1992 ती संतोष। हाव। हमारे शेलसिंग महाराजेन भक्ती प्रकट वेगी। वेगी, वेगी। अन जगेर माई चमत्कार वेगो, चमत्कार। वेगो। चमत्कार वेगो, चमत्कार। वेगो। ए, हाल मुकामा परिमंडलारो। हाल मुकामा परिमंडलारो। हाल मुकामा परिमंडलारो। परिवार वेतो तीजा भाईरो। परिवार वेतो तीजा भाईरो। परिवार वेतो तीजा भाईरो। भाई रे वादिया धन जारो। हाक मारू रे तेरा जिगा ओडोरो। हाक मारू रे तेरा जिगा ओडोरो। जना रामराव बापूर हाते जान खरा नाको, कपडा पेरो कोनी। हा, हा। अरे, कैलासवासी वेगो वताणो वगाडो रेगो, वगाडो। रेगो। कई बाई बापड़ी वांस पाणो फेर नाको, कई कुटियार दुख हटा नाको। वा, वा। ये परिमंडला जत्रारो। हा, शोभा बढा नाको। शोभा बढा नाको। शोभा बढा नाको, शोभा बढा नाको। शेवटी ते देव संतो। हा। आंगेरी भविष्य दोना कळागो। आंगेरी भविष्य दोना कळागो। आंगेरी भविष्य दोना कळागो। तारो हातेती वोरो पुतळा बंधागो। ओरे हातेती वोरो पुतळा बंधागो। ओरे हातेती वोरो पुतळा बंधागो। कोनी रे बापूजी वतरेगो। हाक मारू रे तेरा जिगा ओडोरो। हाक मारू रे तेरा जिगा ओडोरो। शेवटी रे ऊपर सुद्धा संतो। हा। तारे हातेती पुतळा बंधागो। तारे हातेती तू पुतळा बंधागो। तार हातेती पुतळा बंधागो। हा, हा, जीवतेपणेमा। जीवतेपणे बंधागो। वा, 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 वा। अन जगल्या भंडातानी मार पुतळा भंडाओ। वा, वा। करतानी आंगेर भविष्यवाणी केगो। केगो, केगो। अन हमारो शेलसिंग महाराज। हा। ये नगरीन छोडन चलेगो। चलेगो, चलेगो। बरोबर? हा। कारण भजन केरो छ, हाक मारू रे शेलसिंग होटो आजो। हा। एक बार तार कुटुंब परिवारेम आजो। आजो, आजो। अन तारे सरीको भक्तिवान बेटा। हा, हमार कुटुंबेम देजो एक। लार कुटुंबेम देजो, कुटुंबेम देजो। पण शेवटी, शेवटी वात काई वेगो संतो। हा। शेवटी ऊपर अमरवाणी। शेवटी ऊपर अमरवाणी। शेवटी ऊपर अमरवाणी। ओर वसंतरायेन पकडी देगो। हाक मारू रे तेरा जिगा ओडोरो। हाक मारू रे तेरा जिगा ओडोरो। शेवटे ऊपर अमरवाणी जा केगो। शेवटे ऊपर अमरवाणी जा केगो। वोर वसंतराव बेटान पकडी देगो। वसंतराव बेटान पकडी देगो। वोर हातेती पाकडी भंदा दो। भंदा दो। वोर हातेती टीको देगो। देगो, देगो। आणि ये देवीर पूजा केलागो तू करेस बेटा। वा, वा, वा। करतानी वोर गळे बाहेर माळ काढन। हा। हमारे वसंतराव बेटार गळे माई माळ नागो। नागो, नागो। आणि अब हमारे शेलसिंग महाराजेर पूजा। हा। हमारे देवीर पूजा। वा, वा। वेर बाद। हा। हमारे अब नवो पुजारी गामेर माई तयारी करेवाळ छ, ते बेटे जको नायक कारभारी। हा, हा। आत बसार वो टिको लगायवाळ छ। छ, छ। आत बसारतानी पाकडी देवाळ छ। हवा। आत बसारतानी ये देवीरो पुजारी बनायवाळ छ। बनायवाळ छ। हवा। ई हमार शेलसिंग बापू हातेरो टिको छ, हातेरो। टिको छ। हातेर टिको छ, हातेर। टिको छ। शेलसिंग बापू केगो। हा। ए भिया, शेलसिंग बापू केगो बचन। शेलसिंग बापू केगो बचन। शेलसिंग बापू केगो बचन। सोनेरी मूर्ती देगो पूजेना। सोनेरी मूर्ती देगो पूजेना। सोनेरी मूर्ती देगो पूजेना। ओ गळेरी माळ तोन देगो। हाक मारू रे तेरा जिगा होटो। हाक मारू रे तेरा जिगा होटो। ओर गळे माईर माळ। हा। हमारे वसंतराव महाराजेर गळेम घालगो। घालगो। अन बेटा, हा। ये देवीर पूजा तोन करू लागिये। हावा। येर सेवा तोन करू लागिये। लागिये, लागिये। अन अब ऊज माळ से भाई भळतानी। हा, हा। हमारे शेलसिंग महाराजेन, वसंत महाराजेन देवाळ छ। हावा। पण इंदेरो कुटुंब परिवार। हा, हा। दी डोकरारो र। वा। दी डोकरा। डोकरार र। हा। कारण वाचा हा। आणि धनज्या। वाचा आणि धनज्या। धनज्या। हा। वाचा कच गो मोठो बेटा। वा, वा। आणि धनज्या कच गो नानका बेटा। नानक्या बेटा र। रुपला नायकेर छिपच्या पर। ये रुपला नायकेर छिपच्या पर। हा। इंदरो परदादा रुपला नायक, रुपला नायकेर बेटा वाचा आणि धनज्या। वा, वा। ही भक्ती होतेती चली आरी संतोष। हव। पण इंदरो परिवार असो रे। हा। हमार जो केसली याडी। वा। येर मोठ भेन। हा। रुपला नायकेर मोठ भेनेती वाया किदो। वा, वा। केती? काही केतो ना? हा, गोजीबाई। गोजीबाई। रुपला नायकेर वाया। गोजीबाईती हुयो। गोजीबाईती हुयो। हा। पण गमत कसो वेगो? हा। लार हमारे काकी याडी दादी एक ढावलेम केवती ती, ढावलेर माई। हा, हा। सुंदर असो संस्कृती बोलती ती। बोलती ती। काई केवती ती? हा। कोण पाहो, कोण ढावलेम केवती ती, ढावले। हा। कुण पाळो? कुण पोसो याडियो? कुण पोसो याडियो? हा। कुण दे हा, हा। कतरा सुंदर कियो। हा। कुण पाळो, कुण पोसो, कुण देखो कुण देखिए सकराज याडियो। वा, वा। अब आपण बेटी हा। दुसरे घर देना के। देना के। ओर बारीम कियो, कुण पाळो, कुण पोसो। हा। कुण देखे सकराज। वा, वा। याडी पाळो, बाबू वजी की। हा। सासू देखे सासू देखे बापू पाळो, याडी पोसी। हा। कुण देखे सकराज? वा, वा। सासू देखिए, ससरो देखिए। सकराज याडियो। सकराज। हा। आपण बेटी छ। हा। आपण पाळन पोसे। हा। और सकराज सासू ससर देखेवाळ छ। बराबर छ। जो हा। हमारे ये वाचा आणि धनंजय ये रुपला नायकेर छपचा पर। हा, हा। पर रुपला नायकेर वाया गोजीबाईती हुयो। वा, वा। रुपला नायकेर वाया गोजीबाईती हुयो। गोजीबाईती हुयो। हा, हा। पण करणू योग भगवानेरो। हा, हा। गोजीबाई पर काळ घेरो घालगो। घालगो। काळ घेरो घालगो। घेरो घालगो। वा, वा। बरोबर। हवा। पण गोजीबाई जाय नंतर हा, हा। ये छपच्यावर पालन पोषण कोण करिये के लागो? वा। कारण हा। हमारे केसली याडीन रुपला नायकेती वाया करन लाया, वाया करन वाया करन लाया, वाया करन ए भिया, रुपला नायकेरी शोभा नायकण रे। हा। ए केसली बाई गोजार। रुपला नायकेरी शोभा नायकण रे। केसली बाई गोजार। गोजरीबाई मोठ। हा। मरगी। वा। गोजरीबाई मोठ। मोठी होती। हा, गुजरगी। वो गुजरगी। वा, वा। आणि जेन छपच्या पर हुए। हा। वाचा आणि हा, धनज्या। म्हणजे धनज्या आणि वाचा दी छपच्या पर वेगे। वा, वा। म्हणजे ये छपच्या पर नानक्या नानक्या असं। हा, वा। इंदर पालन पोषण कोण करिये? हा, वा। इंदर सगदू कोण देखिये? वा, वा। दुसर जर लाया तो गाल होट तोडिये। हवा नी। दुसर जर खटलो करन लायो तो गाल होट तोडिये क लाव। मार छपच्या पर देख कोनी। हा। कारण केसली याडीन वळान लाय। वा। केसली याडीन वळा लाय। केसली याडीन लाये वळान। आहा। तीन छपच्यार आये जलमेन। वा, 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 वा। बरं सोनो लेगी सा मेला गी चलिये। केसली बाई हो ना। केसली गुजरी शोभा नायकण रे, रुपला नायक। रूपला नायकेन। शोभा नायकेन रे। केसली। गुजरी वरो नाम। आणि गुजरी। वरो नाम। पछ ये दी छप्ती आपण समाजे सारू केसली याडीन वाया करन लाये। रूपला नायक लायो। वा, वा। पण रूपला नायक लायेनंतर ये केसली याडीन तीन छपक्या पर हुए। वा, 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 वा। कतरा? तीन। तीन छपक्या पर हुए। हव। एक छोरा। हा। आणि दी छोरी। वा। एक छोरा। आणि दी छोरी। आणि दी छोरी। वा, वा। पण जना ई केसली याडीन वाया करन रूपला नायक लायो तो। वा, वा। गादेपल्ली ती वळातानी। हा। जनाच केसली याडी डिलेमरिया मा प्रसन्न र। वा, वा, वाया टाइमे पर अक्षदा। वाया टाइमे पर अक्षदा फेकरे छ मांडवार पाय हुबे रे। हा, हा। जना जगदंबा देवी गळो पकडन की। वा, वा। तारे कन क लागो, तीन रत्न आयवाळ छ, तीन रत्न। हा, हा। जेर माईती चांदी तोन देवाळ छु। वा। अन सोनो म ले जायवाळ छु, सोनो म ले जाय। वाह। सोनो ले जायवाळ छु, सोनो ले जाय। वाह। मानेरी वात माने मारेगी रे, माने मारेगी सोनो लेगी, सोनो लेगी लारे चांदी लेगी। मानेरी वात माने मारेगी, माने मारेगी, सोनो लेगी लारे चांदी लेगी। वायार माई मर्यामा गळो पकड लीदी। हवे। आपणेन दिसारी कोनी। हा, हा। पण केसली याडीन दिसारी। हवा। म क लागो तोन तीन रत्न देवाळ छु। हवा। सोनो म ले जायवाळ छु। हा। चांदी तोन देवाळ छु। बराबर। ई केसली याडीन वायार माई जबान दिनी ती। हा, हा। केसली याडीन हमारो रूपला नायक वळान लियायो। हवा, हवा। अन रूपला नायक वळातानी। हा। ये जगदंबा तांडेर माई गादेपल्ली ती लियायो। वा, वा। अन पछ गमत काई वेगो? हा। तीन बाल बछिया आये जलमेना। बोल, बोल। एक छोरा सरवोना। पण करण भगवान रोवे। मानेरी वात माने मारेगी रे, माने मारेगी, सोनो लेगी, खुदान खास भगवान कोण असो वेगो, जो केसली याडीरो मोटो बेटा र। हा। केसली याडीरो सगो पेटे माईती पैदा हुयो जो बेटा। हा। अरे आरमुरे शाम कामेन गे। वा, वा। अन पाणीर माई पडतानी मोटो बेटा मरगो। मरगो। मोटो बेटा? हा, गुजरगो। गुजरगो। हा। अन केसली याडी दी बेटीज रेगी, बेटीज। रेगी। जो एक बेटा मरियामा देवी, जगदंबा देवी किती, सोनो ले जायू क लागो, चांदी मेल जायू। सोनो म्हणजे छोरा जलमेन दिनी, पण ओर हातेती झल्लेगी। वा, वा। अन चांदी म्हणजे दी छोरी। हा, हा। लार रेगी। दोई छोरीना दिने वळातानी। बोल, बोल। एक केसली याडीरी भणा अंबरवाणी। हा। ओ सासरवाडी बा देख चली गी सोनो। चांदी मेलगी। ए मारी वात माने मारेगी रे, माने मारेगी। सोनो मेलगी, लार चांदी मेलगी। दोई छोरीन वळा नाकी। हवा, हवा, हवा। अन ओर पेटेर छोरा पाणी पडर मरगो। हवा। अब याडीन संतानम छेनी। हा, हा। पण जो लार छ, हवा। ये ओर मोट भेनेर छपच्या पर। हा, गोजीबाई छपच्या पर छे। गोजीबाई छपच्या पर वाचा। हा। आणि धनजी। वा, वा, वा। ये गोजीबाई छपच्या पर ऊपर हमारे केसली याडी सारी जीवन बिताई, जीवन। बिताई। जीवन बिताई, जीवन। बिताई। पण खेळ वेगो संतोष। हा। ए धनाजी रा बेटा, हा। धनाजी रा बेटा, दी जलमेटा। वा, वा। ए लखिया छ, ए शंकर लखिया, दोई जवान छ। हा। ओरो परिवार आवागी रे, सोनो मेलगी रे, चांदी मेलगी। हमारी बात माने मारेगी रे, माने मारेगी, सोनो लेगी, सारा चांदी मेलगी। ई वाचार छोरा छोरी। हा। शंकर आणि लखिया। हा। कोणी के? शंकर आणि लखिया ये वाचार छपच्या पर। हा। बरोबर? वा, वा। ये वाचार छपच्या पर। हा। आणि ये वाचार छपच्या पर म्हणजे वाचार म्हणजे मोठो। हा। वाचार डोकरा? मोठो। मोठो रह। आणि अंगारी भक्ती मोठेर घरेम रह। वा। मोठेर? घरेम रह। घरेम रह। पण नानक्या छोरा हमारे लक्ष्मी, शेलसिंग महाराजेन। हा, हा। ओर मोट्यारी से आंगेर भविष्य केगी। वा, वा। बेटा, ई भक्ती तोन करणू लागच। लागच। वा, वा। बरोबर? अबे। पछ वोतेती आबे शंकर आणि लखिया। हा। ये हमार वाछ्या डोकरार छपचा पर वेगे। वा, वा। वेर नंतर अब धनजीर जो छपचा पर छ। हा, हा। पेलो बेटा शेलसिंग। हा। आणि शेलसिंग महाराजेती भक्तीरो प्रगट वेरो छ, प्रगट। प्रगट वेरो छ, प्रगट। वेरो छ। यारी बापाच्या पुण्यवान। यारी बापाच्या पुण्यवान। धनवान बेटा वेणो म्हणजे यारी बापेर पुण्यवान चावच। चावच, चावच। गुणवान बेटा वेणो यारी बापेर पुण्य चावच। हा। कीर्ती करेवो बेटा वेणो यारी बापेर पुण्य चावच। हवा। जगेर माई राजकीय करेवो बेटा वेणो यारी बापेर पुण्य चावच। हवा नी, हवा नी। जगेर माई भक्ती करेवो बेटा वेणो याडी बापेर पुण्य लागच। याडी बापेर पुण्य चावच। हवा। तमार हमार पुण्यती वेईनी। हा, हा। तम हम कार्य करेती वेईनी। वेनी, वेनी, वेनी। अरे डोकरी डोकरार पुण्य र। हा, हा। ई बेटी बेटान मळच। वा, वा। अब अतरा कशेन थोडक्यार माई केदा। केदा। लारेर पुण्य तमेन हमेन काई काम दच कोन। हा, हा। याडी बापेर पुण्य काई काम दच बा। काई काम दच। हवा। अरे यावडा आवडा घर भंदा मेलेच केर सारू? हा। छपचापरे सारू। हावनी। यावडा घर भंदाय छपचापरे सारू। हावनी। पण ये घरेर माई कुण रेवाळ छ? कुण रेवाळ छ? छपचापर रेवाळ। हाव। शेलसिंग महाराज चलो गो। चले गो। ओर छपचापर रेवाळ। हावनी। आचो घर बंदा गो, आचे घरेम ओर छपचापर रेवाळ। हाव, हाव। जो तमार हमार लारेर करणी जर आची री, हा। तो आपण आवल्याद आच जन्मेन आवच। बराबर। जन्मेन? आवच। करन भजन को। यारी बापेर पुण्य चावच। यारी बापेर पुण्य चावच। ए धनजारो परिवार। बोल, बोल। पाच बेटा जलमा लिदे रा। ए वा, वा, ए वा। पेलो बेटा मरण जावा जाए, जना बेटा जलमा जाए। यारी बापेर पुण्य चावच। मेरा बेटा जलमा जाए। संतोष। हा। ये धनजी नायकेन। वा, वा। पाच बेटा, पाच बेटा। पाच। जेमा पेलो बेटा स्वर्गवासी वेगो। हा, हा। अन चार बेटा शिल्लक रेगे, शिल्लक। रेगे। अब शिल्लके माईती। हा। ए, शेलसिंग महाराज मोठो, शेलसिंग महाराज मोठा। वा, वा, वा। ओर शारदा बाई सोबत। वा, वा, वा। ओर करणी जगेर वा। जना बेटा देवाना। यारी बापेर पुण्य चावच। जना बेटा धनवान। शेलसिंग महाराजेर धर्मपत्नी। हा, हा। शारदाबाई। शारदाबाई। धर्मपत्नी। शारदाबाई। शारदाबाई। वा, वा। एनज के पती छ। हा। तो सती छ। हावनी। पती छ। तो सती छ। सती छ। हावा। पण तमेन सती रे सारू एक नानक्यासो भजन कूचुया। क, क। पतिदेवेर काई भक्ती करणो। हावा। अन तम सती कू वचो। हा। तमेन हमेन मालम छ। छ, छ। आजेर दन, आज पौर्णिमारो दन, अन आज तुळशीर वायार दन छ। हा, हा। भाग्य लागच, भाग्य। हावनी। कुणसी तरी कार्य वेणु म्हणजे? भाग्य लागच। भाग्य लागच। हा। अख्खे भारत देशेर माई सारी आज तुळशीर वाया, हिंदू धर्म तुळशीर वाया म्हणणार छ। हा, हा, टोटल भारत देशेर। भारत देशेर माई, एक देशेम कोनी। हा। सारी भारत देशेर माई आज तुळशीर वाया छ। पुण्य पवित्र दिन छ। हा। आज तुळशीर वायारो दन छ। पौर्णिमा छ आज। आज पौर्णिमा छ, पौर्णिमा दन हमारे बापूर पूजा छ। वा, वा, वा। ई दन लागो भाग्य लागच। भाग्य लागच, भाग्य लागच। आज तुळशीरो वाया छ। वाया छ। हा। सतीर वात केदू या सती। हा, हा। तुळशी म्हणजे बाई मनक्या छ। हावनी। आंगेर जन्मेर बाई मनक्या छ। बाई मनक्या छ। अन तम हम से केना की हम बाई मनक्यार वाया वेईनी। हा, हा। एक बारी माटी चलो गो। वा, वा। फरम बाई मनक्यार वाया वेईनी। हा। बाई मनक्यान हळदी लागेनी। हा, हा। पण तुळशी तो बाई मनक्या छ। हावनी। पण येर वाया कू वच न तमार का वेईनी? वा, वा। तुळशीबाई छ, येर वाया वच। हा। तमार का वेईनी? का वेईनी? तमार सुद्धा वच। वच, वच। तम सुद्धा सती केरावचो। हा, हा। पण करणी काई करू लागत काय? दी टुकेर माई तमेन केदू। हाव। आणि नंतर हमारे बापूरे भजन करू छु। दन मन तुळशीरो वाया वच बाई, वाया वच। दन मन तुळशीरो वाया वच बाई। दनमान तुळसी वाया वच बाई। वायावाळ छ क कुंवार छ? तुळसी वायावाळ छ क कुंवार छ देखा। हा। अन तुळसी वाया का वच? हा, ये भजने बदल लावड्या नगेश, रेवाळ पेंबी तांडा, देवीरो पुजारी, वंदू सामती 101 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद। धन्यवाद। काय छ? लावड्या नगेश का? हा, लावड्या नगेश। हा, हरिभक्त पारायण। हा। लावड्या नगेश। हा, देवीरो पुजारी। रेवाळो। हा, पेंबी तांडा। पेंबी तांडा, जगदंबा देवीरो पुजारी। हमारे महाराजे सामती हमारे भजने बदल 101 रुपया भेट मळो, भेटी बदल धन्यवाद। दनमान तुळसीरो वाया वच बाई। वायावाळ छ क कुंवार छ। दनमान तुळसीरो वाया वच बाई। वायावाळ छ क कुंवार छ। ए, आजेरो दन पुण्य पवित्र। बोल, बोल। तुळसीरो वाया बाई वेरो घर घर। वा, वा, वा। पछ का जलम पवित्र बाई। वायावाळ छ क कुंवार छ। हा। ए, दनमान तुळसीरो वाया वच बाई। वायावाळ छ क कुंवार छ। हो, आजेर दन पुण्य पवित्र छ। आज पौर्णिमारो दन छ, तुळसीरो वायारो दन छ, आज ती वाया चालू वेरे छ। पण तुळसीर वाया सालेम एक बारी का वच केदू यान तमेन, काई भक्ती करेर छ। हा, हा। खेलेर छेनी, धुजेर छेनी। हा, हा। उपास रेर छेनी। हो। हा, उपास, सोमवारी उपास, गुरुवारी उपास। हा। आधो किलो आडकुल खायरो। हा। जमो काई उपास? अबेर आडकुल बी अलगच छ, नरमो आडकुल। अबेर नरमो आडकुल वेगो। हा, एक थाळा। लूण, मरचा, हळद, मुंग घालेरो, वंगारेरो, दी-दी टिफिन खायरो उपास छे। आहा। उपास रेर बी गरज छे, तमेन केदू। आहा। भक्ती काई करेर छ भक्ती? काय? ए भिया, कुंवार के लागे ओरो वाया वेरो छ। बोल, बोल, बोल। ए वाया वेगो कतो कुंवार कत छ। आहा। पछ जलम जलमी पतिव्रता रेरी छ। वायावाळ छ क कुंवार छ। दनमान तुळसीरो वाया वच बाई। वायावाळ छ क कुंवार छ। कुंवार के नाके वाया वच। हा। अन वायावाळ के नाके तो कुंवार कत छ। आणि वा, वा। तो बाई मनक्यार वाया वेनी के दिने। हा, वनी। तमेन खर भक्ती करेर वे तो काई करेर छ अतराज केदू। हा, वा, वा। खेलेर छेनी, धुजेर छेनी। हा। उपास रेर छेनी, आग वात मान मारेर छेनी। काई गरज छेनी। काई गरज छेनी। हा। पतिव्रता धर्म जर पालन करेर वे तो फक्त कपाळेन कुकुर टिको लगाव। वा, वा। येती मोठ भक्ती जगेर माई छेनी। छेनी, छेनी। फक्त कपाळेन कुकू लगाव। कुकुर टिको लगाव। हा। आज घागरे काचला उदे मार मोठी याडी बेटी वेरी। देखो ओर कपाळ भर मेली जको। अन तमार कपाळेर कुकू जर लगार मळतो वे तो भाग्यवान बाई चावच, भाग्यवान बाई। हा, हा। भकाम बाई नानकी नानकी उमरे विधवा वेगी। हाव नी। उंदेन सोळो सणगार छेनी। वाह। पति धर्मेर पालन केरो छु। हाव नी। तुळसी जर सदाई पतिव्रता विय, हा तो। तो फक्त तमार कुकुर टिके कंती पतिव्रता छ। हाव नी। इदे ई मोठी याडी भांगेम कुकू नाक मेली। हाव। अतरा सेवा कर याडी तू। अतरा सेवा कर, कपाळेर कुकू लगायती आणि भांगेम कुकू भरेती। तमार पति देवेर भक्ती काई वच, सेवा काई वच कोण केदू म। हा। बरोबर? हा। ये तुळसीरो जीवन पवित्र। वा, वा। भक्ती कीधी हो पति देवेर। वा, वा। करतानी मरण अमर बाई। वायावाळ छ क कुंवार छ। तुळसीरो वाया वच बाई। वायावाळ छ क कुंवार छ। तुळसी म्हणजे वरंदा र, वरंदा आंगेर जलमेर माई। हा, हा। आंगेरो नाम वरंदा र। वरंदा र। पछ वरंदार वाया जालिंद्रेती वे मेलो। हव। अन जालिंद्र युदेन जाव। जाव, जाव। लढाई रमेन। हा, हा। जना लढाई रमेन जाव। वा, वा। जना वरंदा घर बेठ। हा। अन जालिंद्र कुकुर टिको लगा देन जाव। हा, ई पतिव्रता भक्तीम बेस जा घर। ई भगवंतेन प्रार्थना कर, भगवान। हा, हा। म युगान युग पतिव्रता रेई चाये लागो, म विधवा न वेई चाये। हा, हा। मार पति अमर रेई चाये क लागो। वा, वा, वा। अन मरीज न चाये। हा। मार कपाळेर कुको न लुवाई चाये। न लुवाई चाये क लागो। आज भक्ती करन बेटी वेरी। वा, वा। पण एक दन। हा। 14 बारी, 14 बारी इंद्र सभेन जीत लिदो जालिंदर। हा, हा। अन शेवटी युद्ध महादेवेती वेरो छ। वा, वा। केर बदलेम केरो छु म? हा, कुकू बदले। कपाळेर कुकुती काई मार्ग वच, अन तुळसीर वाया सालेम एक बारी का वच? का वच, का वच? उ सदाई पतिव्रताच कशेन रच। हाव नी। पण तम काई कम छो काई वोती? छेई, पण हम कत कमी पडरे जकोण केदू म तमेन। हा, हा, हा। बरोबर? हा। अरे पछ जालिंदर कुकू लगा देन येऊ देन चलो गो। महादेवेती युद्ध करो। हा। महादेवेती युद्ध करो। युद्ध करो। आणि पत्ती शिवार माई बेटी वेरी। हा, हा। कपाळेन कुकू। हा। दिवो लगा मेली। वा, वा। भगवंतेन प्रार्थना करी, मार देव क लागो आज। हा। लढाईन गोच। गोच, गोच। लढाई माई नंबर छ। हावनी। प करनू भगवानेरो। हा। विष्णु भगवान मोहिनी अवतार लीधो। वा, वा। अन पतिव्रता बाईरो भंग कर नाको। वा। पतिव्रता बाईरो भंग कर नाको। भंग कर नाको। हा। जसो पतिव्रता बाईरो भंग वेगो। हा। वसो स्वतःरो पती युदेम मरगो। वा। युदेम मरगो। मरगो। हा। अन मुंडी आन बाजूम पडगी। हा। परते बरोबर वरंदा केलाग। हा, हा। कुछ तो भी दूध में काला है क लागो, म फसगी। फसगी क लागो म। म? फसगी क लागो। फसगी। फसी के मार। हा। ए भिया, कपटी साधु वळखलो रे। नकली साधु वळखलो नकली साधु वळखलो रे। हुशार वेन डाव जितलो। जितलो। नकली साधु रे, नकली साधु। विष्णु भगवान जालिंद्र अवतार लीधो अन पतिव्रता बाईर भंग कर नाको। पण पतिव्रता बाईर भंग करते बरोबर। हा। ओर पतिदेवेर मुंडी आन पडगी। पडगी। अन वरंदा रोयन लगी। हा, हा। मार ऊपर काळ आवगो। आवगो, आवगो। मन कपटी फसा नाको क लागो। वा, वा। कपटी फसा नाको क लागो। फसा नाको। हा। कपटी रूपेती मन कोई फसा नाको। युदेर माई मारो पतीन वेगो धोखो। वा, वा, वा। अन सोता बळन वो तो मरगो रे। उजियारा रे राजा जिदारो रे। ए नकली साधु वळखलो रे। उजियारा रे राजा जिदारो रे। गमत वेगो। हावा। मन क लागो विष्णु भगवान फसा नाको। हावा। कारण स्वतः अग्निकष्ट लेलदी। लेलदी, लेलदी। अग्निकष्ट लेलदी। लेलदी। हा। अन वंदाड विष्णु भगवानेन शराप देनाकी। हा, हा। जो क लागो तू भाटा वेतानी पडन रीस। हावा। भाटा वेतानी पडन रीस क लागो। पडन रीस क लागो, पतिव्रता भक्त मारो। हा। भंग कर नाको। हावा। कारण तमेन हमेन खर भक्ती काई करेर छ? हा। अतरा ध्यानेम लेला ध्यानेम। लेलेरो। ध्यानेम लेला ध्यानेम। लेलेरो। अन जते ताणो तम हम पतिव्रता धर्मेर पालन करानी। हा। ओतन हमेन खर भक्ती कळेनी, खर भक्ती। कळेनी। बस काई करेर छ, तमेन काई केरो छू, फक्त कपाळेन कुकू लगाव केरो छू। हा। अन दुसरो फायदो कुकूती काई हुयो? काई हुयो? दुसरो फायदो? काई हुयो? एक जण सीता हंगोळी कर लीधी। कर लीधी। रामेर सीता। हा, हंगोळी कर लीधी। हंगोळी कर लीधी। हा, हा। कपडा पेर लीधी। हा। मातो वालदी। वालदी। आरसा लेलदी। लेली। अतरा को शेंदूर लीधी। हा। भांगेम भर लीधी। भांगेम भर लीधी। अन अतरा को कुकू कपाळेन लगाई। कपाळेन लगा दिनी। वा, वा। जेर हनुमान देख लीधो, हनुमान। हा। हनुमान के लागो? काय? मैया, हा। अतरा को कुकू कपाळेन लगाई। हा। अतरा को शेंदूर भांगेम भरी। भरी, भरी। येर कारण काई छ क लागो? काई कारण छ क लागो येर? जना सीता काई की याडी? हा। रामेन सारी जग भगवान मानच। हा। पण सीता केन भगवान मानी केदू म। सीता के लाग, ए कुकुरी सना लगाओ कपाळेन रे। ओ जगरो भगवान। ए कुकुरी सना लगाओ कपाळेन रे। ओ जगरो भगवान। सीता के लाग सीता। हा। कुकुरी शान लगाऊं कपाळेन रे, ऊज मार भगवान। ऊज मारो खरो भगवान छ क लागो। रामेन भगवान मानी कोनी। हा, हा। हा, हा। हा। केन भगवान मानी रे? कुकुन। ए कपाळेर कुकुन भगवान मानी। हा। पण का भगवान मानी? हा। ए भिया, ये दा कुकुरी काई फायदो छ? बोल। ए सीता केरी रामेरी आयुष्य बढछ। वा, वा, वा। पछ ओरी कीरती विया जगेर माई। ओ जगरो भगवान। सीता के लाग, हा। एक कुकू कपाळेन लगायती आणि भांगेम भरेती मार रामेर आयुष्य बढछ क लागो। हा। अरे राम तो विश्वेरो भगवान छ। छ, छ। ओर धर्मपत्नी कुकुर भगवान मानरीच बाई। वा, वा, वा। कुकुर टिकेन मानरीच भगवान। भगवान मानरीच। हा। ऊ के लाग, हा। येती मार रामेर आयुष्य बढछ क लागो। हावनी। पण तमार पतिदेवेर आयुष्यना बढती विय। हा, हा। सायकल मोटरेप जारो तो ऍक्सिडेंट वेनी लकन लेलो। वा, वा, वा। खेतारी जारो तो विचू किडा आयेनी, कटलान जारो तो भूत भूताळी आयेनी। आयेनी, आयेनी, आयेनी। फक्त तमार कपाळीन कुकुर आयेती। हा, हा। आवडी ताकद तमार कपाळीन कुकुर माई छ। वा, वा।